स्वागतम् महाराज, स्वागतम्, शुभ स्वागतम्, शरणागतम् महाराज, स्वागतम्, शरणागतम्, शुभ स्वागतम् महाराज, शुभ स्वागतम् महाराज, शरणागतम् महाराज, स्वागतम् महाराज, शुभ स्वागतम् महाराज। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्, गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्, गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। सतगुरुदेव भगवान की जय। महाशक्ति चंपा शास्त्री जी महाराज की जय। अपने अपने मात पिता आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करो। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय। हरे कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, मैं सारे कोला प्रथम जिन्हें अपनी पुत्री दा कारज रचे दा ऐ, और इस कारज विच पैह्ले परमात्मा गी न्योता दित्ता ऐ कार्ड विच। मैं परम पिता परमात्मा अग्गें प्रार्थना करना कि बच्ची दा जीवन सुखमय बने। धर्म प्रेमी बंधु, जिसलै अस कोई शुभ कार्य करने आं ते रिश्तेदारें गी कार्ड दिन्ने आं, कि परमात्मा गी कार्ड देना होऐ ते कि'यां देना? सत्संग रखाना ते समझी लैओ परमात्मा गी कार्ड पुज्जी गेआ। रिश्तेदारें गी कार्ड लेइयै, डब्बा लेइयै जंदे ते परमात्मा दा सत्संग रखाओ ते समझी लैओ परमात्मा गी कार्ड पुज्जी गेआ। परमात्मा गी कार्ड इस करियै भेजना, कार्ड ते रिश्तेदारें गी भेजदे, परमात्मा केह् लगदा? परमात्मा गै साढ़ा सारें कोला दूरा रिश्तेदार। जेह्ड़ा पिछले जन्म च बी ऐ हा, अज्ज बी ऐ ते अग्गें बी होना, बाकी टुट्टी जंदे रिश्ते, परमात्मा दा रिश्ता नेईं टुटदा। साढ़ा पक्का रिश्तेदार होऐ। दूआ नंबर, उसी कार्ड इस करियै दिन्ने आं कि परमात्मा सारें कोला सर्वशक्तिमान। उसी आखने आं, "परमात्मा, तू साढ़े कारज विच आ, साढ़े कारज च कोई विघ्न नहीं आवे, निर्विघ्न संपूर्ण होई जा।" एह् दूआ कारण आई गेआ। त्रीया कारण आई जंदा परमात्मा गी कार्ड देने दा कि जेह्ड़ा कोई सत्संग करना होंदा ऐ, ओह् आनियै ज्ञान दिंदा ऐ। कोई शास्त्री, कोई संत औंदा ऐ, ओह् आनियै ज्ञान दिंदा ऐ कि नमां जीवन शुरू होना ऐ, एह् कि'यां, कैसे जीवन जेह्ड़ा असें बतीत करना चाहिदा, ओह् ज्ञान दिंदे। संत आखदे, जीवन विच चार आश्रम दे विच बंदा प्रवेश करदा ऐ। पैह्लें जे कोई धी होंदी ते सारें दी धी होंदी, नूंह् कुसै दी बी नेईं होंदी, सारें दी धी होंदी। ते जिस बेल्लै ब्होई जंदी ते फिर कुसै दी नूंह् बनी जंदी, उसी दूआ रूप देई। फिर जिसलै अपने पुत्तर ब्याहंदी ते फिर सस्स बनी जंदी, फिर दादी सस्स बनी। शरीर दा परिवर्तन होंदा, समें दा परिवर्तन होंदा। इ'यां गै जे पुत्तर ऐ ते पैह्लें सारें दा पुत्तर ऐ, बब्ब कुसै दा नेईं। बब्ब उसलै बनेआ जिसलै ओह्दे घर पुत्तर ने ब्याह कीता, फिर बब्ब बनेआ। ते फिर उन्नै जिसलै पुत्तर ब्याहे ते फिर बाबा बनी गेआ जिसलै उं'दे घर पुत्तर। धर्म प्रेमी बंधुओ, फिर चौने आश्रम दे बिच्चे असें लंघने पौना। जीवन दे किन्ने आश्रम? चार। पैह्ला आश्रम केह्ड़ा? बाल ब्रह्मचारी आश्रम। बाल ब्रह्मचारी आश्रम उसी आखदे, ओह्दी आयु किन्नी होंदी? ओह्दी उम्र होंदी 25 साल। ते 25 साल भामें धी होऐ ते भामें पुत्तर होऐ, ब्रह्मचारी आश्रम बिच ओह् निवास करा दा। ओह्दे बिच ओह्दा धर्म होंदा माता पिता दी आज्ञा दा पालन करना, अच्छे लोकें दा संग करना, परमात्मा दी भक्ति करनी ते माऊ बब्बा दी सेवा करनी। एह् ऐ बाल ब्रह्मचारी आश्रम। जे कोई धी ऐ, जे कोई ऐसा कार्य नहीं करै जेह्दे कन्नै ओह्दे माता पिता गी ते भैन भ्राएं दी शीश निंदा करियै चलदे र'वै, एह् धी दा धर्म ऐ। पुत्तर दा धर्म एह् कि माता पिता दी सेवा करै, परमात्मा दी भक्ति करै, अच्छे लोकें दा संग करै। फिर दूए आश्रम च प्रवेश होई जंदा, उसी आखदे गृहस्थी आश्रम। जेह्ड़ा ब्रह्मचारी आश्रम हा, जिसलै पुत्तर हा, बब्ब कुसै ने ब्याह नहीं कीते दा, ओह्दी उसलै जिम्मेवारी कोई नहीं है। जे सौदा मुक्की जंदा हा, घर टल्ला फट्टी जंदा, ते बब्बा गी चैंता होंदी, पुत्तरा गी नहीं होंदी। ते जिसलै ओह् ब्होई जंदा पुत्तर, ते फिर गृहस्थी आश्रम च प्रवेश होई जंदा, फिर ओह्दा धर्म बनदा ऐ, भई जेह्ड़ी बगानी धी ब्याही जांदी ऐ, उसी नहीं खर्चा देना, ओह्दा पालन पोषण करना, एह् ओह्दा धर्म बनदा। उ'न्नै कुसै कोला नहीं मंगना, सुआए अपने पति। ओह्दे पर हक रक्खना ऐ ते ओह्दे कोला मंगना। इस्सै करियै उसी पंत गाना पांदा ऐ। उसी पांदा, जागतै गी गाना पांदा, ते गाने बिच चार चीजां पांदा ऐ। मन्नेआ पंत नहीं समझांदा, लेकिन चौने दा अर्थ। गाने बिच केह् होंदियां चार चीजां? इक लोहे दा छल्ला होंदा, इक मोहरी आह्ला त्रामे आह्ला पैहा होंदा, त्रामे दा पैहा मोहरी आह्ला, इक कौड़ी होंदी, ते टल्ली च थोह्ड़ी जेही सैंती सरेआं मैंतरियै बत्ती। चार चीजां होंदियां। एह् चारे चीजां समझांदियां न। लोहे दा छल्ला आखदा ऐ, भलेआ लोका, जे छल्ले बिच्चे लंघी सकना ऐ ते ब्याह करी लै, गृहस्थी बड़ी बड्डी चीज ऐ। ते जे नेईं लंघी सकदा ते ब्याह नेईं करे। उ'नेंगी पुच्छी लै जि'नें कीते दा, लंघा ते नेईं। फिर त्रामे दा पैसा बद्धे दा होंदा, जे पैसा कमाई सकना ई, खर्चा देई सकना ई, ते तां ब्याह करी लै, बगानी धी गी खज्जल नेईं करे। जे नेईं कमाई सकदा, ते बेशक्क नेईं ब्याह कर। ते फिर सैंती सरेआं की बज्झी दी होंदी कि लाड़ा इक होंदा, दिक्खने आह्ला 1000 बंदा होंदा, कुतै नजर नेईं लग्गी जा। पंते सैंती सरेआं मैंतरियै ते गंढी बज्झी। कौड़ी की बज्झी दी? कौड़ी इस करियै बज्झी दी होंदी जे इ'नें गल्लें दा पालन नेईं करे, तू अपने असूल आदतां नेईं बदले, जे तू ओह्दा पालन पोषण नेईं करी सके, शामी बेल्लै पीयै आई जाए ते फिर तेरा कौड़ी मुल्ल पौना ई, तेरे घर आह्ली ने बी तेरा मान नेईं करना ते तेरे बच्चे बी तेरा करना, भी साढ़ा पिता आई गेआ, फिर तेरा कौड़ी मुल्ल पौना ई। एह् कौड़ी इस करियै बज्झी दी। चौने चीजें दे संग। और धर्म प्रेमी बंधु, धी दा इक ऐसा रिश्ता होंदा ऐ, इन्ना प्रेम पुत्तर नेईं जे करदे जिन्नियां धियां करदियां। बड़ा गूढ़ा ना। और इ'नेंगी गमे दा सुत्ते दा ऐ। पुत्तरें माऊ बब्बै दी सारी प्रापर्टी सामनी ऐ, जमीन बी सामनी ऐ ते प्रापर्टी बी सामनी ऐ। धियां बचारियां जिसलै चली गेइयां, जे कुसै ने किश देई ओड़ेआ भ्राऽ ने, खरा ते नेईं ते नेईं, जिन्ना चिर मां बब्ब ऐ, इन्ना चिर उद्धार। और धर्म प्रेमी बंधुओ, जिन्ना प्रेम माऊ बब्बै लेई धी दा होंदा, पुत्तर दा नेईं। हाली सारा किश पुत्तरें सामना ऐ, लेकिन दना बब्ब बोली ओड़ै ते पुत्तर सामनै बोली पौंदा, धी नेईं। बमार बी कोई होऐ, मां होऐ, बब्ब होऐ, धी पुछदी ऐ सुख सांद उसी। पुत्तर कौ होई गेआ जेह्ड़ा 100 बिच्चा पंज न जेह्ड़े पुछदे न, ते नेईं। हाली सारा किश उ'नें सामना, धी ने कक्ख नेईं देना। और इन्ना प्रेम ऐ, कदें कोई दे जित्थै जा सौह्रै, उसी कोई गाली कड्ढै, निक्खरै, सब कुछ बर्दाश्त करदी ऐ, पर जिसलै ओह्दे कोल पिछले सिरे गी गाल देऐ, ते ओह्दा का बर्दाश्त नेईं होंदा। ओह् खून दा नाता ओह्दे कन्नै, ब्लड चा। धर्म प्रेमी बंधुओ, धी दा नाता बड़ा अनमोल ऐ जीवन च। और धर्म प्रेमी बंधुओ, फिर दोनें जीवें ब्याह करियै ते दौनें कोई गुरु बनाना चाहिदा। ते सिमरन करना चाहिदा परमात्मा दा, भक्ति करनी चाहिदी। और स्त्री ने पतिव्रता धर्म का पालन करना चाहिए और पति ने पत्नी व्रत करना चाहिए। पत्नियां ते बड़ियां व्रत रखदियां बेचारियां, सुच्चै मूंह चाह् निं चढ़ै, पानी पीना, किश किश व्रत होंदे न बड़े औखे होंदे। बंदे ने बी कदें व्रत रक्खना कदें आए। बंदे दा बी व्रत लिखे दा शास्त्र विच, बंदे वास्तै व्रत लिखे दा ऐ कि जेह्ड़ा बंदा अपने कोला बड्डी गी माऊ समान समझदा ऐ, बराबर दी गी भैन समान समझदा ऐ, छोटी गी पुत्री समान समझदा ऐ, एह् पत्नी व्रत ऐ कि सिवाए अपनी स्त्री दे सपने विच भी पर स्त्री गी नहीं आना। एह् भगवान राम ने व्रत रखे दा, सीता लेई रखे दा ऐ। मेरे पिता ने त्रै ब्याह कीते, मेरे बाबे ने 10 ब्याह कीते, 11 कीते। हे सीता, मैं तेरे सिवा अपने जीवन विच पराई स्त्री दा ध्यान भी नहीं करे, मैं पत्नी व्रत कीता भगवान राम ने। अपने कोला बड्डी गी माऊ समान समझना, बराबर दी गी भैन समान समझना, छोटी गी पुत्री समान समझना, एह् पति दा होंदा ऐ। इसी पत्नी व्रत। और अगर कोई स्त्री पतिव्रता धर्म का पालन करती है, तो ओह्दा इ'यै व्रत उसी पार परमात्मा कन्नै मलाई ओड़दा है। राजा इंद्र जितना मर्जी बरसे, गोवर्धन पहाड़ डोल नहीं सकता। एक सतबैंती नारी के आगे ब्रह्मा भी बोल नहीं सकता। इतनी शक्ति। माता सती रसोई में शिव जी, विष्णु, ब्रह्मा जी छोटे छोटे बालक बनाए। ओह्दा पति अत्रि ऋषि तपस्या विच लीन हा। माता सती रसोई ने इक बारी नहीं पुच्छेआ, ब्होई दी आई ते महात्मा चली पेआ जंगलै च तपस्या ही। उन्हां ने आखेआ, "कुत्थै जा दे?" पिच्छे पिच्छे आपे गए। उन्हें जाइयै इक बारी सवाली लाई। तपस्या विच लीन होई गेआ, माता सती रसोई ने भी लाई। इन्नी तपस्या कीती, देव ऋषि नारद ने आखेआ, "माता सती रसोईया, तू किस वास्ते तपस्या करा दी है? केह् मंगना परमात्मा कोला?" उन्हें आखेआ, "मेरा मन है कि शिव जी, विष्णु, ब्रह्मा मेरे पुत्र बनन।" ते देव ऋषि नारद बोलेआ, "इक गी पाने वास्ते, इक पुत्र मंगने वास्ते शिव जी गी मेरे घर अवतार होए, केई जन्म भक्ति करने पौंदी। तू त्रौने दा कट्ठे पुत्र बना।" उन्हें कहा, "जिन्ना चिर मेरे प्राण ने, इन्ना चिर मैं श्वास श्वास इस भक्ति गी सिरै चाढ़ना है, और मेरे पति देव दी कृपा होई ते साढ़ा घर जरूर शिव जी, विष्णु, ब्रह्मा जैसे पुत्र हो।" देव ऋषि नारद गया कैलाश। माता पार्वती आखदा, "धन सती रसोई ऐ, ओह्दी मृत्यु लोक विच बड़ी पूजा होआ दी, बड़ा नां आवा दा, बड़ी तपस्या करा दी, ओह् शिव जी, विष्णु, ब्रह्मा जी पुत्र रूप विच पाने चांह्दी।" माता पार्वती गी गुस्सा चढ़ेआ, सारे कोला बड्डी होई सती रसोई। उन्हें माता लक्ष्मी गी आखेआ, माता सरस्वती गी आखेआ, त्रै ब्रह्मा दी कन्नै माता सरस्वती और माता लक्ष्मी, माता पार्वती आखन लगे, "चलो, ओह्दे साता जेह्ड़ा उसी खंडन करियै औने आं, दिक्खने आं ओह्दा किन्ना गै साता, किन्ना गै पतिव्रता बनदा।" त्रै गेइयां, जाइयै बड़ा जोर लाया, बड़ा तूफान चलाया, शेर बनाइयै माया दा गरजेआ। माता पार्वती ने शेष नाग लड़ाया, सती रसोई आई, फिर समाधि भंग होई जा, ओह्दी समाधि नहीं टुटी, अक्खां भी नहीं खोलियां। और हारियै फिर चली आई। फिर उन्हें अपने घर आह्लें गी आखेआ, माता लक्ष्मी ने विष्णु भगवान गी, शिव जी ने शिव भगवान गी आखेआ, माता पार्वती ने और माता सरस्वती ने ब्रह्मा गी आखेआ। बड़े मजबूर होई आए, फिर गए, उन्हें आखेआ, "भेस बदलियै जन्ने, कन्नै दिक्खी गै लैने आं एह्दा किन्ना हठ ऐ।" ओह् त्रै बावे बनी गे, जाइयै अलख जगाई। माता ने अक्खां खोलियां, "महात्मा जी आओ, मैं तुंदी केह् सेवा करां?" उन्हें आखेआ, "अस काशी दा आए आं। माता, असेंगी दुद्ध पिला।" उन्हें आखेआ, "कोई गल्ल नहीं।" उन्हें आखेआ, "असें मां दुद्ध पीना है, जे सानू निवस्त्र होई जांदा ऐ, कोई वस्त्र नेईं। माता ने झट्ट अक्खां मीटियां, दिक्खेआ भी एह् बावे कनेह् आए न। अपने पति दा ध्यान कीता। अत्रि ऋषि पति दा आदेश होआ कि हे रसोइया, तू इ'नें बावें गी पन्छानेआ नेईं, एह् शिव जी, विष्णु, ब्रह्मा न, जि'नेंगी दुनिया इक इक गी तरसदी ऐ, तेरे द्वार पर आए दे न बावे बनियै, तेरी परीक्षा करा दे न। केह् करां? मेरा धर्म नेईं रौंह्दा कि निवस्त्र होइयै इ'नेंगी कि'यां दुद्ध पुआं। उन्नै आखेआ, कोई बड़ी गल्ल नेईं तेरे अग्गें, जल लै हत्था च, शिव जी, विष्णु, ब्रह्मा गी याद करियै, मेरा ध्यान करियै छट्टा मार इं'दे पर। आख, भगवान, मेरा बी धर्म रेही जा, तुस बी दुद्ध पी लैओ, 3-3 म्हीने दे बालक बनी जाओ। छट्टा मार पानी। 3 म्हीने दे बच्चे कोला कोई डर नेईं होंदा, कोई शर्म नेईं होंदी। माता सती अनसूया ने जल लेआ गड़बे दा, याद कीता अपने पति गी, भगवान गी याद करियै छट्टा मारेआ त्रौने दा। 3-3 म्हीने दे बाद माता ने निवस्त्र होइयै उ'नेंगी दुद्ध पलाया ते पालने च पाई ओड़ेआ झूटे देने लेई, भी एह् शिव, विष्णु, ब्रह्मा दे पुत्र न। देव ऋषि नारद फिर आई गेआ। देव ऋषि नारद दा कम्म हा इद्धरा गी उद्धर करना। उन्नै दिक्खेआ भी गे हे सत्त भंड करन, दिक्खने आं सती अनसूया ने केह् कीता होंदा। देव ऋषि नारद बोलेआ, माता, शिव जी, विष्णु, ब्रह्मा आए, तेरे द्वार पर आए। उन्नै आखेआ, आए दे न। उन्नै आखेआ, कुत्थै न? उन्नै आखेआ, ओह् पालने च पाए। देव ऋषि नारद गेआ फिर कैलाश। माता पार्वती आखदे, भोलेनाथ कुत्थै न? उन्नै आखेआ, गे न सती अनसूया दे सत्त भंड करन, अज्ज नेईं होआ ओह्दा धर्म बची सकदा। उन्नै आखेआ, मिगी ते उत्थै लब्भे नेईं। माता सती अनसूया ने उ'नेंगी कुतै गैब करी ओड़े। माता पार्वती ने अक्खां बंद दिक्खियां, लब्भे उसी बेल्लै। माता लक्ष्मी गी आखेआ, माता सरस्वती गी आखेआ, त्रै जनियां आइयां, आनियै सती अनसूया गी पुछदियां, "हे अनसूया, साढ़े पति इत्थै आए?" उन्नै आखेआ, "माता, ओह् आए दे न।" "कुत्थै न?" उन्नै आखेआ, "ओह् पालने च न।" ओह् आखन लगियां, "साढ़ा अपना अपना पति देई ओड़ अनसूया, तेरी बड़ी भगती ऐ।" आखन लगी, "में कदूं ठाकां जी? भी बलाए नेईं, अपना आप आई गे न, ते जे आई गे न ते तुस लेई जाओ।" बड़े मैंतर पढ़े माता लक्ष्मी ने ते माता पार्वती ने, ओह् नेईं जुआन होए। आखन लगियां, "सानू अपना अपना नेईं पन्छोआ, 3-3 म्हीने दा बच्चा इक्कला लेआ, उत्थै कुत्थै पन्छोआ?" ते माता लक्ष्मी आखा दी, "जे मेरा हत्थ शिव जी लग्गी गेआ ते मेरा साथ खंडत होई।" पर पुच्छी गेआ हत्थ। माता सती अनसूया आखदी, "फिर नेईं पन्छोआ ते कि'यां लेना तुस?" "माता, तू साढ़ी धी ऐ, इस करियै साढ़ा आदेश, एह् जेह्ड़ा शिव जी, विष्णु, ब्रह्मा न साढ़े पति, एह् तेरे पुत्तर बनी गे, अस तेरियां नूंहां लग्गियां। असें एह्दे कन्नै ब्याह होए दा ना, तुं'दे पुत्तरें कन्नै, ते अस तेरियां नूंहां बनियां, ते साढ़े पुत्तर, अपने पुत्तर न जेह्ड़े, ओह् जुआन करियै सानू देई ओड़ो। असें हार मन्नी लेई।" माता सती अनसूया ने जला दा छट्टा मारेआ, त्रै मूर्तियां विराजमान होइयां अपने अपने गी थम्मे। जिसलै जान लगे ते माता सती अनसूया रोई, अक्खें च अत्थरू आई गे। शिव जी ने पुच्छेआ, "मां, तेरा दुद्ध पी बैठे दे, तू साढ़ी मां है, रोई की है? तुगी रोंदे नहीं दिक्खी सकदे।" उन्नै आखेआ, "इक घड़ी मिगी पुत्तरें आह्ला प्रेम दित्ता, छोटे बच्चे आह्ली ममता दित्ती, में अपनी छाती कन्नै लाइयै दुद्ध पलाया तुसें। तुस हुने मेरी ममता तोड़ियै जा करदे ओ, मिगी केह् सारा जी।" माता वरदान मंग, जे वरदान देना ऐ ते तुं'दे बिच्चा इक इक पुत्तर मेरा घर, तुआरी अंश चा अंशी अवतार। ते शिव जी भगवान ने आखेआ, "जा मां, मेरे बिच्चा पुत्तर होग, ओह्दा नाम दुर्वासा ऋषि ऐ।" ब्रह्मा चा चंद्रमा होया ते विष्णु भगवान चा दत्तात्रेय होया। एह् माता सती अनसूया दे त्रै पुत्तर शिव जी, विष्णु, ब्रह्मा दे अंशी अवतार होए, जिंदा श्राप वरदान खाली नहा जंदा। ओह् दुर्वासा ऋषि जिंदे कोला देवते भी डरदे। और धर्म प्रेमी बंधुओ, पतिव्रता धर्म दा पालन। सत्संग विच केह् सुनने नूं? सत्संग में होंदा कि पैह्ला आश्रम साढ़ा ब्रह्मचारी, दूआ जेह्ड़ा एह् आश्रम ऐ साढ़ा वानप्रस्थ आश्रम, गृहस्थी आश्रम। गृहस्थी आश्रम दी आयु किन्नी ऐ? 25 साल। 25 साल ब्रह्मचारी आश्रम दी, 50 साल बिच्चा गृहस्थी करनी चाहिदी बंदे ने। फिर दौनें जीवें बल्ले बल्ले बच्चे बिच्चा मोह पुट्टियै ते परमात्मा कन्नै लाई देना। घर रौंह्दे ब्रह्मचारी व्रत दा पालन करदे करदे परमात्मा दी भक्ति करनी। 50 साल दे बाद बच्चे ब्याहियै, सारा किश करियै, फिर बच्चे दा मोह पुट्टी लैना। आखना सौखा ऐ, श्लोक देना ते बड़ा सौखा, में बी देआ दा कि 50 साल दे बाद धियां पुत्तर ब्याहियै, पढ़ाई लिखाइयै, कम्म लाइयै ते परमात्मा ने भक्ति करनी, बच्चे दा मोह पुट्टी लैना, पटोंदा? जिन्न कदें पुत्तरै दी जूठ नहीं खाद्धी, पोतरे दियां लालां ओह् छड्डी दिंदे। मोह पटोंदा? पुत्तरे दी जूठ नहीं खाद्धी अपनी जुआनी बिच, नहीं जूठ करदा, लेकिन पोतरे बदो बदी आनी करना पौंदा। ते नहीं ठाकदा, ना दादा ठाकदा ते ना दादी ठाकदी। भावें अक्खां मीटियै आरती करा दी रहे ते जागत कुत्थै मोह पटोंदा? परमात्मा ने पैह्ले लोहे दे संगल पाए दे होंदे, जिसलै पुत्तर होंदे, 100 करोह अपना बी अपना घर बनदा ऐ, भावें कुल्ली होऐ ते भावें मैह्ल होऐ, घर अपना गै प्यारा होंदा, उ'ऐ याद औंदा। ते जिस बेल्लै पोतरे होंदे, परमात्मा सुन्ने दे संगल पाई ओड़दा, फिर उ'आं निं जाने जोगा रौंह्दा, भक्ति नेईं होऐ। पर इस मनै गी कदें परमात्मा दा रंग बचपन बिच चढ़दा, फिर उतरदा नहीं। घर रौंह्दे गै भक्ति होंदी ऐ। जदूं बंदा कर्म चंगे करै, गृहस्थी आश्रम च तपस्या जल्दी सफल होई जंदी। की होई जंदी? गृहस्थी आश्रम सारे आश्रमें दा पालन पोषण करदा, बच्चे बी पालदा, साधु संतें गी बी भिक्षा पांदा, उ'नेंगी बी दान करदा, मंदर बी गृहस्थी आश्रम चलदे, संत बी पलदे ते बच्चे बी पलदे, सारे गृहस्थी आश्रम बिच्चा पलदे, इ'यै दान करदे ते सारे चलदे। इस करियै गृहस्थी आश्रम सारें कोला सर्वश्रेष्ठ ऐ। और परमात्मा कन्नै इन्ना प्रेम करो कि अगले जन्म बिच भी परमात्मा कन्नै तुं'दा प्रेम जुड़ी जा। कलयुग दे बिच जि'नें भगवान गी पाया, कलयुग दे बिच ऐसे संत होए, धन्ना जट्ट होया, सूरदास होया, कबीर होया, सैदो बाई होई, जना बाई होई, किन्ने ऐसे जि'नें कलयुग दे बिच परमात्मा। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। सर्व संतों हरि वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण। अयोध्या में फल पावे दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सुमति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे राम। परमात्मा तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। करुणा के सागर तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख कल खामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो करता। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम होए माया गोचर सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। श्याम जी की आरती जो कोई नर गावे, स्वामी जो तेरा यश गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन बाष्प हलकाई। हरि ओम जन राधा कृष्ण हरे। बामणां दे घर खाए खीर ते कड़ाह, बामणां दे घर खाए खीर ते कड़ाह। लड्डू पेड़े बर्फी दा भोग लगा, ओ लड्डू पेड़े बर्फी दा भोग लगा। ओ रखेआ ई जय हो, रखेआ ई जय जय, रखेआ ई तेरे अग्गें थाल ठाकरा, रखेआ ई तेरे अग्गें थाल ठाकरा। कोटेआ ई, कोटेआ ई, कोटेआ ई साग बी कमाल ठाकरा। कोई खा लै रोटी, ओ खा लै रोटी। दिल बधाई शेरां वाली नूं वे। सिर बधाई शेरां वाली नूं वे। जगमग जोत जगाई नी बधाई होई। जगमग